सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। सृष्टिस्थितिविनाशं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणामये नारायणे नमस्तुते। प्राणाघात दीनार्थ परित्राणाय सर्वशक्तिहरे देवी नारायणे नमस्तुते। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। सृष्टिस्थितिविनाशं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणामये नारायणे नमस्तुते। प्राणाघात दीनार्थ परित्राणाय सर्वशक्तिहरे देवी नारायणे नमस्तुते। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। सृष्टिस्थितिविनाशं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणामये नारायणे नमस्तुते। प्राणाघात दीनार्थ परित्राणाय सर्वशक्तिहरे देवी नारायणे नमस्तुते। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। सृष्टिस्थितिविनाशं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणामये नारायणे नमस्तुते। प्राणाघात दीनार्थ परित्राणाय सर्वशक्तिहरे देवी नारायणे नमस्तुते। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। सृष्टिस्थितिविनाशं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणामये नारायणे नमस्तुते। प्राणाघात दीनार्थ परित्राणाय सर्वशक्तिहरे देवी नारायणे नमस्तुते। सर्वमङ्गलमङ्गले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमस्तुते। सृष्टिस्थितिविनाशं शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणामये नारायणे नमस्तुते। प्राणाघात दीनार्थ परित्राणाय सर्वशक्तिहरे